देखी संगवारी हो, ये डौकी मन ना एक तो जिंदगी भर सुकून से जियन नहीं दे, अउ साल में एक दिन उपास रह के सुकून से मरन घलो नहीं दे। कैसे या बहनी पारो, काली करवा चौथ हरे, त उपास रबे धुन नहीं रहस या? का गरवा चौथ या? गरवा चौथ नहीं कहव या, करवा चौथ। वही उपास जेमे डौका मन बर उपास रथे। वही वाला जेमे दिन भर ना कुछ खाए ना कुछ पिए अउ चंदा ल देख के उपवास तोड़थे। अच्छा, उला कथस रे बैरी, मैं वहाँ गरवा चौथ सुनत रहेंव या। कोन हे एकर मन बर उपास रहत रही? हमन लांघन भूखन भूख के मारे लाकत रथन, अउ ये मन भारी बार मंद मउहा पी के मस्ती करत रथे। वैसे केहे बर तो बने कहत हस या बहनी पारो, कतेक इकर उम्र ला बढ़ाबे, हर साल तो इकर उम्र इसने बाढ़त रथे। लेकिन मैं हा सौंक में रथों बहनी, वो का है ना, नवा नवा लुगरा अउ बने बने गिफ्ट मिलथे यार। अउ इंस्टाग्राम में रील्स अउ फोटो भी तो पोस्ट करना है। बने करथस बहनी तिही हा, तेरा दई हम नहीं रहन या। ले त बहनी जात हों, करवा चौथ के तैयारी कर। दे चाय दे तो वो, चुलुक लागत हे। वाह, मैं आज करवा चौथ उपास हों ना जी, त चाय पानी कुछ नहीं पियों कि नहीं बनाहूँ? अरे ते उपास हस त मोर बर तो बना दे रहतेस। नहीं बनान जा, का करबे त कर, पाँव परबे त पर, तोला चाय पीना है त बना के पी। त अइसने करे बर करवा चौथ के उपास रथस तैं? छो ना जी, आज के दिन कलो कहाँ झगड़ा होथन, हे ने कन जान बना के पी लेना। मोला तैयार होए में देरी होथे, मैं जात हूँ तैयार हूँ। जा ना रे जा, जा परेतिन बनबे जा। कहाँ हस रे जकाड़ो, भात दे ना। एक कन निकाल के खा लेव ना जी, मैं अपन हाथ में मेहंदी लगा डाली हूँ। का बताओं रे। देखी संगवारी हो, ये डौकी मन ना एक तो जिंदगी भर सुकून से जियन नहीं दे, अउ साल में एक दिन उपास रह के सुकून से मरन घलो नहीं दे। त कैसे दिखत हों जी मैं? एकदम परेतिन सही। का केहे? परी सही कहत रहेंव। वैसे भी तोला मोर खूबसूरती के कोई कदरे नहीं है। इंस्टाग्राम में मैं एक फोटो पोस्ट करथों ना, त लाखों लाइक अउ लाखों फॉलोअर आथे। लाइव में एक झलक देखे बर लाखों झन मरथे। एक आध दिन बिना फिल्टर के लाइव में झन चल देबे, सही मर जाही। तोर संग तो बातेच करना बेकार है, चल हट। ए दई अब्बड़ जोर से भूख लागत हे, एक आध ठन केरा ल खा लेथों, कोन ह जानही। अब्बड़ भूख लागत हे। हाय, एक कन बने लगिस दाई पेट हा, असन में तो अभीचे मर जा रहतों। के बजे निकलही भगवान चंदा हा, यहाँ 8 बज गे। अरे जकाड़ो, चंदा निकल गे छत में। चल दई, चंदा निकल गे कथे, जल्दी पूजा पाठ करहूँ, त अलकरहा अदर अदर खाहूँ। कैसे जी, मस्त हीरो कस दिखत हों नी मैं? हाव, ते त मोर हीरो हरस या। ए ले जी, चंदा भगवान ला मैं पानी दे डरेंव, अब पानी पिया ना, महूँ ला अब्बड़ जोर से प्यास लागत हे। कहाँ पानी ल भर के रखथे रे जकाड़ो? बियर ला भर के रखतेन, दोनों कोई चिल्ड मारतेन मस्त। फालतू बात झन कर भाई, अब्बड़ प्यास लागत, जल्दी पिया मोला। ले पी। ले जी, जल्दी आशीर्वाद दे, अब्बड़ जोर से भूख लागत हे मोला। जल्दी स्वर्ग सिधारो प्रिय और अपने प्राणनाथ को मुक्त करो। बने करे राम मोला नल्ला बनाए, बने करे राम मोला नल्ला बनाए। का होगे बे रेमटा, ते काबर रोवत हस? का बताओं भाई, मोर तो पूरा जिंदगी झंट हे यार। एक झन साला टूरी नहीं पटे मोर से तो। का होगे बे, ते दिन ते बर्तन मंजइया टूरी ल पटाहूँ कहत रहेस का रे? हाँ भाई, लेकिन मोर किस्मते खराब हे तइसे लागथे। भगवान ला एक घाव मजाक कर दे रहेंव भाई, शायद वो सीरियसली ले ले तइसे लागथे मोर बर तो। कैसे बे? भगवान मोर कभू कहे नहीं सुने, लेकिन एक घाव बोल परेंव भाई, single life is best life, तेला फट ले सुन लिस हे। तब ले मैं नल्ला घूमत हूँ भाई। बने त करिस बे, कम से कम एक ठन बात ला सुनिस तो रे। अबे लेकिन होय का हे तेला त बता रे। काला बताओं भाई, टूरी नंबर ला दे बर तो दे रहिस हे, लेकिन साला मैं अतना खुशी के मारे पागल हो गे रहेंव। चुमत चुमत तीन ठन नंबर में खा गे भाई। धर कांदा ला। मोर तो पूरा किस्मते खराब हे भाई। ले बे, चुप, अउ दिही। अउ कांदा ली भाई, वो तो हमेशा के लिए वहाँ भथियानपुर चल दे। यार गजनी, एक बात पूछों, सही सही बताबे भाई। पूछ ना बे, पूछ, लेकिन आन तान पूछबे ना बेटा, अलकरहा बकहूँ मैं। भाई, अतना बॉडी तें का खा के बनाए हस यार? बेंदरा गुल खा के। साले किसान आदमी है, काला खाबे? भात बासी खात हूँ, काला खाऊँ? का बताओं भाई, उहीच भात बासी तो महूँ खाथों यार, मोर शरीर ला कुछ लगबेच नहीं करे। अबे जहर खा के देख। ता संगवारी हो, फलानिन तो चल दिस हे खाए बोजे बर। वीडियो कैसे लगिस तेला जरूर बताहू। वीडियो ला लाइक, शेयर और चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो।